का हवा का लॉ से लंगर खेलने बारो लॉ से लट्टू खेले तरनी चौ से चाचा सर हूँ काम से काम रख न तो ऐसा फीता घींच के मारम कि झाट लेकिन मोच झर के ठूट हो जाएगी। म से माफ करो ग से गलती हो गया कहे के मतलब ये लगा कि सत्यनारायण जी के घरवा केने पड़ी। अच्छा सत्यनारायण जी वार्ड नंबर 16। एगो काम करी आगे जामे एगो लाल घर मिली ओकरा सामने। बस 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 अब चल जम तनी से भुलात रहनी है। बताओ तनी तो पूरा सुनल करा झारा छोड़ के आयल बानी। आगे जाम लाल घर मिली ओकरा सामने एगो बेरी बा। बस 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 अरे कह तनी झगड़ा छोड़ के आयल बानी पूरा सुन के जा रहा था। बस बस ट्रक ट्रक कहले बारा पूरा सुन के जा। जबरदस्ती बा जैसे जथी मन करी तसे तथी कहबो। ये तो क से कहेला ब से बोला के प से पूछा है रे। जब पूछा है तो पूरा पता सुन कर जाओ आगे जा। ना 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 ई तरह से रंगदारी होता तोरा लखन जमाने को लड़का बा हमर तो जवान बा तो ओकर गार लेवे के बा हमरा। जब पूछला है तो पूरा पता सुन कर जा झगड़ा छोड़ के आयल बानी आगे जा आगे। जबरदस्ती बा हम एक बार कह देनी कि हम चल जानता क्या पूछ ले रे क्या पूछ ले जब तू साला पूछ ले तो पूरा सुन के जाओ। साला सुन आगे जो आगे एगो लाल घर मिली ओके सामने एगो बेड़ी बा। हम जान के नहीं तो हम उनका काय सुनी ना सुन बे बाप के नाम कथी है पाकल पासवान आ तोहर पपीता पासवान। देखा चाचा जब पता पूछला बोला के तो पूरा सुन के जाए के पड़ी सुनिए तो तोहर बाप आगे जा। हम कह देनी हम ना सुनम तोहर बाप आ जाई हम तभियो ना सुनम। इस साला बोला के आधा पता पूछ लेला अब पूरा पता सुने ला तैयार नहीं है तो मुड़ी छोड़ के देहात कुछ दे ना सुनबा ना सुनबा ना रे अब क से कहा ठ से ठीक बुझात हवा तो हम ब से बताई। बाबू हम मो से माधर चोर बानी कि हम तोरा से लॉ से लार पर ला पूछ रही हो। ख से खैर मनावा की ग से गार ना फरनी है खाली 100 से शॉट फाटल है म से मुंह पर चौ से चोट लागल है आगे जा आगे एगो लाल बाबू हमको होता नहीं हम चल कह देनी सर हम की मारत मारत पूरा मुआ देम पूरा सुन साला आगे जा आगे एगो लाल घर मिली ओके सामने एगो बेरी बा बेरी के जस्ट पीछा सत्यनारायण जी के घर मिली फाटा के हुई। हम कहलिए ना बेरिया लगे कहां चला मुआ देम सर हम जाना तो चुपचाप जय सर सत्यनारायण जी जाट लेकिन गांव में तो मार देल हमरा के बताओ तो हम के बानी। अरे अगुआ बा डाबर दलाल तई का इज्जत से मरते इज्जत से मरते इज्जत से समझाइते कह सकत लहा इज्जत से बतियाइते कह सकत लहा इज्जत से मरबे। डाबर दलाल नाम बा डाबर दलाल एगो सरवाई अगुआ के देह ना रही तो गांव के पूरा लइका रड़ुए मर जाई। हमरा मुंह मारे के बा अगुआ के हमर तो शादी हो गेल बा ओ सर हुआ अगुआ के हम फगुए से खोजतानी ज्यादा तू बतवेला नु तो सारा खींच तोरे पर सधा ले। रे बुरी तू काहे ऐसे बतियाता रे तोरा घर और में अगुआ अगुआ ना हो ना ये घटिया काम करे हमर घर परिवार ई घटिया काम है बगो समझाओ एकरा के समझाओ। ए हम समझाई के बार कहला रे तेरी तोरे करिया भाई ला तो गोर लड़की के रिश्ता लेके आयल बनी। चला चला कोनो साला सामने दे पे चला दिए गाड़ी खो खो साला सुअर के खुबार लगैले बा दूरा पर सुअर के ए हमर दूरा बा सुअर के खोबार लगाई चाहे सौंसे गांव भर के बैठ के हगवाई तोरा से का मतलब हौ रे। ए तो ऐसे बनिया 10 सुअर पोस ले। प्रणाम भूला भाई जाना तानी दुखी होबा लेकिन हम की दुखी करे वाला ना खुश करे वाला रिश्ता लेके आयल बनी। बाकबुर तोरा से बतिया के मन ना करेला अकोर बकोर रिश्ता लेके आओली अमकी तो ऐसा रिश्ता लेके आयल बनी कि सुनबा तो मुंह आ एथी फाटले रह जाई। एथी खाती गणवे नु ना ना गरवा ना मुंह आ करेज फाटले रह जाई। बड़ा अश्लील लइका बरौआ जो जाके कुर्सी लिया डबर दलाल बैठियन खाली अश्लीले बात करत रहियन रुको चल जाना एकरा के ओकरा बाद तोहर गार फाड़ दे। कुछो कहा भाई भूला तोरो भाईलू नहीं खे। देखी भूला भाई लड़की बड़ी अच्छा बा
खर खानदान से बा, पढ़ल लिखल बीए पास बा, दहेज में रउआ के 8 लाख रुपया दी, गाड़ी दी, सर सामान दी, सिकरी अंगूठी सब दी। लड़की के सुंदरता में भी कोनो कमी नहीं है, बड़ा सुंदर बा, बड़ा सुंदर। लेकिन उनमें एकदम हल्का, एकदम माइनर मिस्टेक बा, एकदम माइनर। का थी? चुप चला, चुप बोलबे बीच में। बीच में? हम तो लास्ट में बोलनी है। लड़ बताए रहब। हाँ तो रउआ बताई तरीका से का मिस्टेक बा। ना ना बताइनी है ना, तरीका सा मिस्टेक बा। उ लड़किया के एगो छोटी चुके लड़की बा, आ एगो लड़का ओकरा पेट में बा, जेकर डिलीवरी नवंबर में होखे वाला बा। लेकिन रउआ टेंशन ना ली, दिसंबर में हम कैसहू जोर लगा के ओकर दिन उतरवा देब। साला बढ़िया रिश्ता लेके आइल बारे तू। आए निकाल के ले आ भला की साला गाद दी कि साला आज के बाद अगुवाई कल भूल जाए। है ठीक है तो रिश्ता लेके आयल बा। हे से बनिया हेकरा ला कोनो बढ़िया रिश्ता मिलता हुआ? तो साला हम दुआ लड़की से बियाह करम। रे साला तोहर जैसन मुंह हौ, तोरा से कोनो बूढ़ियो बियाह करताऊ। डाबर दलाल जी, दुआ लड़की छोड़ के हई साला ला कोनो दूसरा लड़की नहीं खे? ना दोसर लड़की नहीं खे। जौन पहले फिक्स भे रहे 4 लाख रुपया, एगो मोटरसाइकिल, ओकरा के हम मना ले बानी। कहबो तो बोला दी। बुलावा हम बानी। कोनो दिक्कत बा? ना कोनो दिक्कत नहीं है। जा बुला के ले आओ, रिश्ता फिक्स करके इस तरह की बियाह करा दी। लेकिन हाँ ऐसा रिश्ता ले आइबो तो पिटाइबो। जा जा। अच्छा अगुआ के तो कामे बा लाज जूता खा के पैसा कमाए के। हमर रोजी रोटी बा, छोड़म थोड़ी है। तैयारी करके रखा, लेके आई ले।